दोस्तों जब भी हमनी के एगो अच्छा मल्टीमीडिया एक्सपीरियंस वाला फ़ोन चाहे एगो अच्छा डिस्प्ले वाला फ़ोन खरीदे खोला वो भी कम दाम में तो हमनी के हमेशा से सुझाव केहू देला कि हमनी के रेडमी के नोट सीरीज फ़ोन लेवे के चाहिए जो कि काफ़ी हद तक अच्छा बा डिस्प्ले वगैरह के मामले में रहेला। आज हमनी के कई रेडमी के नोट सीरीज वाला मॉडल के देखत हैं जो काफ़ी हद तक अच्छा परफॉर्मेंस देता मतलब डिस्प्ले के मामले में। तो दोस्त लोग यकीन माना लोग आज हम बात करने वाला बानी रेडमी नोट 12 5G मतलब कति जहर वाला फ़ोन बा भाई। इस एकर दामो कम बा, बहुत ही दाम कम बा। लेकिन भाई लोग अभी इंडिया में लॉन्च नहीं किया भाई, अभी इंडिया में कब है इहो बताएम और इंडिया में का प्राइस के साथ है इहो बताए वाला बानी आगे वीडियो में। चाइना में लॉन्च हुई बा, चाइना वाले वेरिएंट के ही हम रिव्यू दे वाला बानी जो उनकी काफ़ी हद तक अच्छा बा। सेम ये इंडिया में आए वाला बा, इंडिया में यही नाम से आई रेडमी नोट 12 5G के नाम से। और देखो लो भाई लोग मतलब फ़ोन काफ़ी हद तक अच्छा था। चलो दोस्त एक कमी अच्छा है दुन देखी जाए का फ़ोन अच्छा बा और कैसन बा, कब तक इंडिया में आई, का में बुराई बा, सब कुछ जानल जाए। देख लो भाई लोग डिस्प्ले के ही बात भइलो तो सबसे पहले डिस्प्ले के तौर से ही हमनी के जानल जाए। एमे लागल बा 6.66 इंच के एगो फुल HD प्लस OLED डिस्प्ले। वाह भाई मजा आ गई यार। साथ ही में 120 हर्ट्ज रिफ्रेश रेट बा, 1200 निट्स ब्राइटनेस बा। देखो मतलब डिस्प्ले के मामले में कहाँ कमी करी बा तू लोग बताओ लो भाई लोग। मतलब कि सब कुछ देता मतलब डिस्प्ले वगैरह भी देता, मतलब 120 हर्ट्ज रिफ्रेश रेट भी देता, मतलब सब सही बा। आप पंचल डिजाइन भी देता, मतलब कि और भी कंपनी वाला नहीं है कि वीवो के जैसे मतलब उतना महंगा महंगा फोन लॉन्च कर दिया ऐसा न्यू शेप में डिजाइन दे दी मतलब कैमरा के जोन की घटिया लगो मतलब सही भाई यार मतलब मजा आ गई भाई। डिस्प्ले के मामले में तो बहुत ही मजा आ गई। आ दामो कम बा, दामो जनवा लोग कितना दाम बा आगे वीडियो में बनल रहा लोग यार। वीडियो में देखो लोग भाई लोग तनी बैटरी के तरफ नजर दौड़ा ली जाए। एमे लागल 5 mAh की बैटरी के साथ ही 33 वाट के फास्ट चार्जर। मतलब बताओ लोग कहाँ कमी दिले बा भाई। 5 mAh के बैटरी बस सही है भाई, मतलब डिस्प्ले वगैरह बात सही है बा। साथ में 33 वाट के फास्ट चार्जर देते ही मतलब 1.5 घंटा फुलता लोग फुल चार्ज हो जाए। एक बार चार्ज कर बोलो बहुत ही आसानी से दिन भर के नॉर्मल यूज पर बैटरी बैकअप दे दी। अगर ज़्यादा यूज करता लोग गेमिंग वगैरह तो 4 से 5 घंटे का बैटरी बैकअप दे दी जो उनकी काफ़ी हद तक अच्छा बा यार। बैटरी के मामले में भी बहुत अच्छा काम कैले बा। देखो लोग भाई लोग तनी कैमरा के तरफ भी नजर दौड़ा ली जा और कैमरा में हमारा वाकई कमी लागल। एकरा बैक में तालो के 2 कैमरा देखे मिली, एगो 48 MP के मेन कैमरा आ 2 MP के डेफ से चोकड़ा जो कि चुतिया वाला कैमरा बा। 8 MP के फ्रंट में एगो कैमरा देखे मिली। देखो कैमरा क्वालिटी थोड़ी घटिया दिले बा, मतलब कि देखो 2 MP के तो कैमरा जरूरत ना लग जाए। टेलीफोटो वगैरह के दे दी चाहे अल्ट्रा वाइड के भी ज़्यादा जरूरत हमको ना लगेगा कि इस्तेमाल करा। अल्ट्रा वाइड से लोग का कर ली मतलब टेलीफोटो दी जूम वगैरह करती तो कुछ तो मजा आ जाए। तो क्वालिटी कैमरा के काफ़ी हो तो घटिया बा। में फ्रंट वाला थोड़ा घटिया बा 8 MP के यार का कहल जाए। अब देखिए सकता लो तो सब कुछ दिए फोन में तो ना चली, मतलब प्राइस भी कम बा, डिस्प्ले वगैरह सब कुछ सही बा। चलो और कुछ देखी जाए काय में अच्छा बा का बुरा बा। देखो लो भाई लोग एम एल वाला 4 Gen 1 वाला प्रोसेसर जोन की मतलब काफ़ी हद तक अच्छा 5G प्रोसेसर है। और ये प्रोसेसर ज़्यादा दिन लॉन्च पहले भी ना भइल, नॉर्मल बा प्रोसेसर थोड़ा हीट होला लेकिन प्रोसेसर काफ़ी हद तक अच्छा बा। कॉलकॉम के 695 वगैरह देख लो बोलो ओकरे आसपास में प्रोसेसर बा, मतलब नॉर्मल बा यार मजा आ जाए। नॉर्मल में गेमिंग करे में ई दाम पे तो गेमिंग करे में मजा आ जाए, मतलब एकदम हाई लेवल तक तो इना सोच बोलो जो कॉलकॉम के 888 गेमिंग कर ले जाए तो वैसे ना हो, लेकिन नॉर्मल गेमिंग कर सकबा लोग। नॉर्मल फ्री फायर मैक्स हो गया तो अच्छे से कैसे खेल पाए लोग। आ BGMI खेल पाए लोग इनमें। देखो लो भाई लोग LPDDR4H के रेम वगैरह सपोर्ट भी दिले बा। आ साथ ही में देखो लो कनेक्टिविटी के मामले में भी कमी बिल्कुल भी नहीं है। कले ब्लूटूथ 5.1 दिले बा, डॉल बैंड वाईफाई, डॉल 4G वोल्टी वगैरह का सपोर्ट सब कुछ दिले बा, मतलब सही बा यार। आउट ऑफ बॉक्स ही तालो के MIUI 13 पे और एंड्रॉइड 12 पे देखे के मिल जाए, 12 पे देखे के मिल जाए। IP53 के रेटिंग दिले बा, मतलब IP53 जो बात तो मुनी पानी वगैरह छिटा पड़ल तो सहली अब पानी में भिगोले रह लोग तो ना सही भाई। वाटर प्रूफ तो ना देना इतना दाम पर, ये तो सोच लग यार, मतलब कि दामों कम लगे बोलो सब कुछ अच्छा मतलब कैसे काम चली। आ लुक वगैरह के मामले में तो फोन काफी हद तक अच्छा बा। देख लो भाई लोग कनेक्टिविटी वगैरह के मामले में भी सही बा, डिस्प्ले के मामले में भी सही बा, सब कुछ सही बा। बस कैमरा के छोड़ के ई फोन इंडिया में दिसंबर के महीने में देखे मिली, मतलब 15 से 20 दिन के अंदर ही इंडिया में लॉन्च हो जाए ई फोन। आ इहे नाम से लॉन्च हुई रेडमी नोट 12 5G के नाम से ही फोन लॉन्च हुई, 5G फोन रही। आ एगो तालो जरूरी बात बता दी भाई, देखो एको जो शुरुआती कीमत हुई 13,000 के आसपास में हुई, मतलब इतना दाम में मतलब ऐसा फोन लॉन्च हुई तो सोचो लो कितना तहलका मची, मजा जाए यार। हम खुद ही परचेज करके ताहर लोग के दिखाए में एगो फुल रिव्यू इंडिया वाले वेरिएंट के भी फुल रिव्यू देखो हमारे चैनल पे। इससे भाई लोग हमारे चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन के दबा दो लोग। तू ही लोग सोचो यार भोजपुरी में ताहर लोग टेक्निकल इन्फॉर्मेशन देखा मिलता वो हमारा चैनल पर भाई, तो ताहर लोग कहाँ देगा मिली। सब्सक्राइब करो लोग जल्दी से, बेल आइकन के दबाओ लोग यार। इतना खतना खतना वीडियो ताहर लोग खती हम लिया होता नहीं आ कमेंटो कर लो। तो चलो लो भाई लोग ज़्यादा हम वीडियो के लंबा ना करें, मेरे साथ करते हैं समाप्त। मिलते हैं ताहर लोग से एगो अगला वीडियो में, तब तो खाती बाय बाय। जय हिंद, जय भारत, जय बिहार।